हेलो हेलो। का दिल बनावाले रे गोलुआ अरे तोहरा के पटवनी पाकल पिस्ता खाए के। तू मोबाइल छिनार गएगी बहुत ऐसा प्यार करेनी तू मिले कहा ले गया तमाशा रे बारी का करबू आतना पढ़ाई लिखाई दिमाग पे टेंशन बना के मिले के मने नहीं कर। पढ़ाई लिखाई चलता हां कौ चीज के परीक्षा देता था इंटर के जिंतर के तो हम तो खुदे हम पढ़ा देते उसमें मैं सुने सुनो ना वो खा रहे मिले खाती वहां से क्या करूं दो चार दिन के बाद आए काहे रे कैसे कितना तरू न हाँ। आज मन मिजाज नहीं कर समझ कल शादी ब्याह रहलो ओही में जाके तई पूरी खा लेलबा। अरे कब बोले तू बात करबो फोन पे हमसे कब बोले तू बात करबो फोन पे हमसे प्यार जदी करेला त मिले आवो हमसे प्यार जदी करेला त मिले आवो हमसे आवो का करबू हमरो तो मनवा पटबे कइल बा मिले के बाकी का करी हमर दुआरिया पर दुगो कटहा कुकुर बालसन। कुकुर के सुई के जहर के दवाई दे दे अरे मिले आवो। अच्छा एगो बात कही हो ऐ को का हम कहीं हमरा कहे में तो बड़ा लाज लगता शर्म के बात बा तो कहीं का छिनरी हमरा दिल दहाओ गल तो बात सुन के जान करू का कहीं समझ कि यही महीना हमर शादी के दिन लागिल बा। तो लंगर अमदी के बियाह होता हां का करू सुन ना काले मारी बोल रो मत अब रोए के बाद भले रोए बात एगो बात सुन ल 1 लाख रुपया मिलता एलईडी टीवी आ बबका डाली दीदी आज के बाद हमके भुला जी तोहार गोलुआ भुला जी आ गोलुआ रे गोलुआ रे गोलुआ नहीं गोलुआ भी ना मर जाऊंगी गोलुआ रे छोरी अपना दिन से और के दिल बनावाले रे गोलुआ तारी माए छिना कौन है बे? रोज रोज तारे को दिन में केहू के घुसते रहे निकलते रहे हरामजादी गोलुआ कुत्ती। रे गोलुआ कौन गोलुआ रे लबा लबा मर गई शादी आज के बाद मरे जाए हमरा खातिर का बियाह होता होगा हो रहा ए छिनार भातार बताबो गोलुआ खातिर हो तुम का का बियाह हो गए होगा से प्यार हो गए भैया में बेटे हो गए घंटा में मिनट में प्यार मिनट में निकल जाना तो दिल से तारा सवाद करबे कंबाइल के सवाद होगा का है ये ना दिल रे बलिया ये रेसा फचिन घर घर में तो यार गोलू तेरा ही बनाला सब कुछ कलर आ गोलू तोरे माई के खाली गोलुआ गोलुआ भता के मारा जपाते नहीं गोलुआ के मारा जपाता तार ओका घरे को बियाह करब ओका बियाह करूंगी जी जे माले पर ऑनलाइन का तम चारा झूला लाई का दे रे इतने निक रहत तो बाजार के छोटे छिनरी गोलुआ चला ना ये मार छिड़का छिड़का हो ये तो गोलवा कहता के नाम आई ऐसा ना गोलू भतार ले कहत नहीं हरामजादी भतार जे घरे बा कबो खाना दाना ना पूछाला यार के शादी ठीक होल तो गोलुआ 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 बोल के हाय है अंतिम संस्कार करी है कुत्ती कहीं के बताओ यही रास्ता में रोज हमसे मिले आत रहे मुया के रात में जाके रोली लेले रोई जा गोलुआ अरे तुम माई के गोलियां अच्छी ना रास्ता होती है बियाह करता घर देखी देखले गोलुआ कहाँ जाता लू कहाँ जाता लू क्या रे क्या रे अब चिन्ह तो नहीं खू अबे घरवा से निकलनी है आधा घंटा हो गोलुआ का बोल हेरा गइल कौन बोलुआ तो मामा के कहा नहीं हां उला नहीं आप कौन कौन के फोन आइलो यार लावा गोलुआ कौन तो यार है गोलुआ का है रे ओने घर
इन्हें गांव में हमारा कौन गोलुआ नाव के बार लइका बा बियाह भइल ले बाबा अच्छा बसीठ के लइका बा हैं? बसीठ के लइका के एगो नाम हो गोलुआ गोलुआ तो ओकर तिलका बरैछा 1 महीना पहले ही हो गइल हां आई परसों दिन का ओए गोलुआ तो ओकरा से बियाह करबू तू प्यार करत रहे और रुपया करत दिल तोड़ दे रे मां अच्छा ओकरा के चोली बेच के हम रिचार्ज करे दे रे भाई सर दादी मो एगो चोली पहने के नहीं खे मिलत तू चोली बेच के बुझाता देख रे छिन देख देख पिन देख देख ओए कोल हम नहीं दिखात चल घर चल नहीं ओकर घरे चल चल ना तो मार के नकिया तोड़ दे चल नहीं ओकर घरे चल घरवा जाके ओकर मेहरारू बनबू चल जेबे कर चलो ना ओकर घरे जेबे कर राती के रात अरे दादा पूछ मत दीदी तू तो बियाह कर ले छिनरी पता ना के कर हम का दिल बनावले ले गोलुआ जब देखता ओकर मारा जा पति का अभी के घर से फरार दिया बता हैं हम ओकरा के कहां जो हमारे ये नहीं के बुझात अरे हमारा लड़का के 3 महीना 13 में ओकरा के समझे ले कुछ समझे ले बना के खाना रखब कब दे दे अपन भत्तार के खाए खाती कोई हम काहे के दे सासु में ओकरा हाथ गोड़ नहीं खे हैं बहुत दुखी बनना ओकरा छोड़ले बनता न ओकरा रखले बनत जल्दी हां ठीक कहां एक छोड़ दे तो रुपया तू वाले हमके घरे चाहिए गोलुआ हमके गोलुआ चाहिए कौन गोलुआ रे गोलुआ के चप्पल मार तर गोलुआ गोलुआ पिनरी मात बोबे बियाह जेबू का कहता रे सहारा चाहला सुन गई वो चाले गए हो भाई ले पीछे देत रहे उहे गोलुआ के जगह हेक के रखबू त काट राखी गोलुआ के रखम ना ओके पलटीना गाड़ी दहेज मिलल बिया पटरी रास का मत बाबा वही पहचान के अपन ससुरारी आई जाई समझ गेलू करे जवा धक बक में बाटे करे जवा धक बक में बार उनके ध्यान में जाई ना हो त मैं के लूट ले बाबे रे जतिया ई का कहती अरे तू जौन गोलुआ पता लगा कोना गांव में हम तो चाह नहीं गोलुआ लगड़ा पर दिल गोटे पपा आज ओकर हरदी बा अरे जा भैया तू भगवान कर तू कर दुल्हनिया बन जा भैया हमार कोनो जरूरी नहीं के अब मैं इज्जत पर उतार दे बतकार हो गए ओकरा संगे तब हमक प्यार ना मिलल राम राम तारा आंख के सामने उका का बकते चीज सुनत रहो का ना कहेले कि आज नया बात सुनतनी ऐसे चुप रे का करबू हम पागल बनना कि हम टेंशन लेता हम नहीं जात है और अब ओकरा संगे रहूंगी जो छिनरी उड़हर जो हम तो चाहत नहीं अब मत जो ही है अब तू जो मत हम तो भगवान काली कमैछा बरम बाबा से मनाई ना कि 5 किलो लड्डू चाह दे चल काली कमैछा सुने ना जा कबो आज सुनिया जा ओई करा मतलब करो मन करता कि हमरा के छोड़ के चल जा जो तो करा हम जो ही ना जाई